अलिन गलिन मा घूमत रहिथे, डहर बाट मा छेकत रहिथे। संगवारी मन, तैं आबे रे मैना मोर बारी मा, तैं आबे रे मैना फुलवारी मा। जय राम रामा रामा कन्हैया राधे श्यामा। जय राम रामा रामा कन्हैया राधे श्यामा, कन्हैया राधे श्यामा। फूल चढ़ाबो हो मोरे सालिक राम ला, सालिक राम ला श्री भगवान। उड़े अबीर गुलाल टूरी होगे लाले लाल, छलके बसंती जवानी। उड़े अबीर गुलाल टूरी होगे लाले लाल, छलके बसंती जवानी। अरे छलके बसंती जवानी। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप जम्मो झन ला हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर के देखइया मन ला केशव हरीश कोति ले राम राम, जय जोहार। संगवारी हो, एक अइसन कलाकार से आप ला मिलाए बर हम जावत हन, जो हमर आज के पहुना हरे लीलेश्वर सिन्हा जी, जो कि फिल्म निर्माता हे, फिल्म निर्देशक हे, एल्बम कलाकार, दूरदर्शन कलाकार अउ फिल्म अभिनेता, जेकर फिल्म अभी अवइया हे, जेकर नाम हे जय शीतला मैया। त आओ हम हमर पहुना सन गोठ बात करथन। जय जोहार, हमर चैनल में आपके स्वागत हे। जय जोहार, जम्मो संगवारी मन ला जय जोहार, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला सब झन ला जय जोहार। तो सिन्हा जी, आप ये बताओ कि आपके पूरा नाम का हे, आपके जन्म कहाँ होइसे, आपके वर्तमान पता अभी रिथव कहाँ, ये आप हमर दर्शक मन ला बताओ। मोर नाम ला तो तहीं बता दे हस, तभो ले महूँ बोल देथंव। लीलेश्वर सिन्हा, मोर गांव हे धौराभाठा, जी। तहसील साजा, जी। जिला बेमेतरा। जी। तो आपके जो कलाकारी जो शुरुआत होइसे, तो आपके जो कलाकारी जो शुरुआत, कहाँ से आप शुरुआत करे हो? दूरदर्शन में आप ला हमन देखन जब छोटे लइका रहन ता, तो शुरुआत आपकी कलाकारी कहाँ होइसे? गांव से ही हमन शुरुआत करे हन। पहली हमर गांव में रामायण मंडली चलत रहिसे, जी। सुने ल जान, है ना, अउ भैया मन गावत बजावत रहे, ओमन देखिस के लइका बढ़िया गाथे करके, जी। तो हमू मन ला मौका मिलिस। जी। तो राम भजन करत करत फिर गाय के जो शौक रहिसे वो आगे बढ़ गे। फिर स्कूल में गायन। जी। स्कूल में छठवीं क्लास में मोर, जी। पहला भजन रहिसे, जी। मीराबाई के। जी। पायो जी मैंने, जी। राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। यहाँ से फिर शुरुआत होगे गाना। तो पहला जब आप ला मौका मिलिस होही, तो पहली गाना जब आप गा हो, तो आप जब स्टेज में आपके मार्गदर्शन कौन हे, काकर से आप प्रेरणा ले हो? अब मोर साथ एक झन मोर सहपाठी रहिसे कौशल जंघेल, जी। वो लोकमंच से जुड़े रहिसे। जी। तो हाई स्कूल में ओकर से मुलाकात होइसे। जी। तो वो जिन संस्था में जात रहिसे, प्रहलाद कश्यप जी, जी। घनश्याम सिंह ठाकुर जी, जी। परपोड़ी में एक काफी प्रसिद्ध लोकमंच रहिसे, जी। छत्तीसगढ़ के माटी। जी। तो मैं सुनंव, मोला बड़ा अच्छा लगे। जी। हमन स्कूल में साथ में रहन, तो वो, जी। बैठ के खाली गाना वाना लिखत रहे, गुनगुनात रहे, जी। तो पढ़ाई में ध्यान नहीं रहत रहिस ओकर। जी। अउ महू ला संगीत में रुचि रहत रहिस, तो मैं ओकर गतिविधि ल देखंव, तो मोला भी लगा कि यार, एकर साथ में जुड़ जाहूँ, तो मोला भी लोकमंच में जाए के मौका मिलही। जी। पर लोकमंच में एंट्री कैसे होए? जी। अब मैं कोई गायक तो न हों कि मोला कोनो गाय बर बुलाही, जी। वहाँ बड़े-बड़े गायक मन रहिसे। जी। अब ओकर साथ दोस्ती हो गे रहिसे कौशल भाई के साथ, तो वो सोचिस कि कैसनो करके एला हमर टीम में शामिल कर लेथन। जी। तो मोला मुलाकात करवाइस, जी। घनश्याम सिंह ठाकुर जी से, जी। जो कर्मा गायक रहिसे और आज के डेट में कर्मा सम्राट के नाम से जाने जाथे छत्तीसगढ़ में। जी, जी। तो ओकर से मुलाकात करवाइस ये लीलेश्वर सिन्हा हरे करके। जी। तो बोलिस कि का करही हे हमर टीम में जुड़ के, तो मंजीरा बजाथे बोलिस। जी। तो मंजीरा बजाए बर मोर नाम चयन होइसे, अउ तो पहली कलाकारी आप मंजीरा? हाँ, मैं मंजीराहा के रूप में लोकमंच में मोर एंट्री होइसे, लेकिन उतना अच्छा नहीं आत रहिस बजाए बर। जी। लेकिन कोरस में गाना वाना गात रहे हों, तो फिर वो लगिस कि गुरुजी ला कि ये गाना अच्छा गाथे करके, तो फिर सिंगल गाना भी मोला। ये कतेक उम्र के होही, जब कतेक उम्र के रहे हो, तब ला ये मौका मिलिस आप ला? 12वीं क्लास में रहे हों, जी। तो 17 साल समझ ले। जी। तो सबसे पहले जब आप ला गाना गाए के मौका मिलिस हे, तो कौन सा गीत ला आप शुभारंभ करे हो? और वो काकर लिखे गीत रहिस हे? वो घनश्याम गुरु जी के लिखे गीत रहिस हे। तो वो गीत ला हम सुनना चाहबो सिन्हा जी आपसे। हाँ, जरूर। जी। हो तोरे अचरा मा वो, पिरिया बंधा गे तोरे अचरा मा वो, पिरिया बंधा गे तोरे अचरा मा वो। जस भादो के बूंद बरसथे वइसे तोर जुबान चंदा, वइसे तोर जुबान। तैं मोर मन के हरियर खेती अउ गुरमटिया धान तोरे अचरा मा वो, पिरिया बंधा गे तोरे अचरा मा वो। वो कर्मा गीत ज्यादा गाय गुरुजी हा। जी, जी। तो ओकर साथ में रहि रहि के हमू मन ला कर्मा इतना अच्छा लगे ल धरलिस कि अधिकांश गीत हमर मन के कर्मा धुन पर ही आधारित मिलथे हमरो मन के। स्कूल के संगे संग आप ला जब दूरदर्शन में जब मौका मिलिस हे, तो दूरदर्शन में कौन सा गीत आप पहली शुरुआत करे हो? दूरदर्शन में मैं गया हूँ तो जस गीत गाया हूँ। जी। शीतला माता के। जी। तो जस गीत ला हम सुनना चाहबो, दर्शक मन ला आप सुनाओ जस गीत। निस दिन मैं हव दाई तोर जस गावों, जय हो मोर शीतला दाई तोला मनावों। निस दिन मैं हव दाई तोर जस गावों, जय हो मोर शीतला दाई तोला मनावों। 12 मास के गीत बना के, 12 मास के गीत बना के तोला मैं ध्यावों। निस दिन मैं हव दाई तोर जस गावों, जय हो मोर शीतला दाई तोला मनावों। बहुत सुंदर सिन्हा जी, आप ये बताओ कि आपके जो गुरुजी कौन है, आप ला जो सिखाए में कौन ज्यादा आप ला मदद करिस, गुरुजी कौन है आपके जो कलाकारी के क्षेत्र में आप ला लाइस हे? हाँ, मोर प्रथम गुरु तो मोर पिताजी है। जी। अउ संगीत मोला विरासत से मिलिस हे। जी। मोर पिताजी, जी। जो लीला कलाकार रहिस हे, जी। कृष्ण लीला में वो रोल करत रहिस हे। जी। ओकर बाद नाचा पार्टी के बहुत बड़े कलाकार रहिस हे। जी। तो मोला लोकगीत वगैरह पिताजी से सुने बर मिलिस शुरुआती दौर में। ओकर बाद मोर जो सांगीतिक गुरु है अउ असल गुरु कहे जाए तो श्री घनश्याम सिंह ठाकुर। जी। और आप ला जब जे समय कैसेट के चलत रहे, दौर, कैसेट के दौर रहे, वो समय आपके एल्बम में कई हमन गाना सुने हन, वो एल्बम जो गीत रहे, बड़ा अच्छा सुंदर लगो गीत है, वो गीत ला हम सुनना चाहबो, दर्शक मन सुनना चाहत हो। मोर दो ठो एल्बम निकले हे, एक होली के अउ एक, जी। जस गीत के। अच्छा। तो वो मन भी काफी चले हे, जेला सुनेन करके बतावा। सिन्हा जी, होली के गीत हम सुनना चाहबो। अच्छा। उड़े अबीर गुलाल टूरी होगे लाले लाल, छलके बसंती जवानी। उड़े अबीर गुलाल टूरी होगे लाले लाल, छलके बसंती जवानी। अरे छलके बसंती जवानी, हाँ हाँ छलके बसंती जवानी। ए दे टूरी नइ मांगत हे पानी हो, उड़े अबीर गुलाल टूरी होगे लाले लाल, छलके बसंती जवानी। आठ गाना रहिस हे वो एल्बम में। जी, जी। तो ये गाना अभी भी कई जगह मैं गात सुनता हूँ। जी। खूब एंजॉय करथे सब होली गीत गा गा के। बहुत बढ़िया सिन्हा जी। सिन्हा जी, आपके जो जस गीत रहिस हे, वो जस गीत भी अभी हम सुनो, एकर जो लेखक कौन रहिस हे, जो आपके जो गा हो? तो होली गीत है, ओला भी मैं ही लिखे हूँ, और जो, जी। जस गीत है, ओला भी मैं लिखे हूँ। जी। तो जब मैं पढ़त रहे हूँ, तब से गीत लिखे के प्रक्रिया मोर चालू हो गई रहिस हे। जी, जी, जी। हाँ। तो सिन्हा जी, हम सुनबो आपसे कि जस गीत, फिर आप जो जस गीत, जे वो एल्बम निकलिस हे, वो एल्बम बहुत चलत रहिस हे वो समय, जो कैसेट के जमाना रहिस ते समय। मैं एक श्रृंगार गीत लिखे रहे हूँ मैं, हाँ। जी। मोर दुर्गा दाई कर बइठे 16 हो सिंगार, मोर दुर्गा दाई कर बइठे 16 हो सिंगार, जगमग करे संसार हो, जगमग करे संसार। मोर दुर्गा दाई कर बइठे 16 हो सिंगार। ये एल्बम में भी है और दूरदर्शन में भी ये गाना प्रसारित होथे। आपके जो कलाकारी जो शुभारंभ होइस हे, तो कलाकारी के क्षेत्र में जब आ हो, तो आप ला जो लोक गायन में जब आ गए हो, तो आप ला पहला मंच आप ला मिलिस कहाँ है कि आप ला अउ कोई काकरो प्रोग्राम में आप ला जाए के मौका मिलिस हे, कहाँ मौका मिलिस आप ला मंच में? मैं लोक मंच में पहली पंचराम मिर्झा इखर मन के कार्यक्रम देखन, गाना भी खूब सुनन, जी। अउ कविता वासनिक जी हे, खुमान लाल साव दादा हे, उखर मन के खूब सारा गीत सुनन, ममता चंद्राकर जी हे। जी। तो वो समय से लोकगीत गाए सुने के, गाए के बड़ा रुझान हमर बढ़िस फिर। तो हाँ, ये सब देख के फिर हमन ला गाए के इच्छा होइस। जी। अउ जब गुरुजी के लोकमंच में शामिल होएन, जी। तो मया चौरा के नाम से चलत रहिस ओकर लोकमंच, जी। श्री घनश्याम सिंह ठाकुर के। जी, जी। जो ये कौन से सन के बात हुई, दर्शक मन बताओ। ये तो समझ लो, 95। जी। तो ओमे आप ला मौका मिलिस गाना गाए का? हाँ, 1995। तो जब लोक गायक जब शुरू करे तो कौन से लोकगीत आप गा हो मंच में? तो कई सारा जो चलथे, जस गीत हे, कर्मा, सुआ, ददरिया, यही मतलब सब गात रहेन। अच्छा, तो हम सुनना चाहबो जो लोकगीत जब आप गा हो, तो पहला जो गीत आप ला, कौन सा गीत आप ला मिलिस हे? अब वो गुरुजी लिखय, अपन रचना करय, तो वो बोलय कि ये गीत लगाना है, तो ओला सेलेक्ट करन। ददरिया, जैसे मैं एक ठो ददरिया सुनाता हूँ, गुरुजी के लिखे गीत। घनश्याम गुरुजी के लिखे एक ददरिया बढ़िया हमन लोकमंच में गात रहेन। अलिन गलिन मा घूमत रहिथे, डहर बाट मा छेकत रहिथे, संगवारी मन तैं आबे रे मैना मोर बारी मा, तैं आबे रे मैना फुलवारी मा, तैं आबे रे मैना मोर बारी मा, तैं आबे रे मैना फुलवारी मा। एक डहर बर खेत खार हे, दूसर डहर बर परिया, हो दूसर डहर बर परिया। धर लेबे ममहाती साबुन, संग मा जाबो तरिया। तैं आबे रे मैना मोर बारी मा, तैं आबे रे मैना फुलवारी मा। वाह वाह, बहुत ही सुंदर सिन्हा जी। सिन्हा जी, आपके जो घर में वो कौन कौन कलाकार हे? मोर पिताजी हे, ओकर बाद फिर मैं ही हूँ। जी। अउ मोर बहिनी मन घलो रामायण वगैरह में गाथे गाना। मोर छोटे बहिनी हे सुनीता, जी। वो रामायण में टीका करथे, भजन गाथे। अच्छा, बहुत बढ़िया। हाँ। आपके जो लोक गायन के साथ साथ आपके जो सफर जब चालू होइस हे, तो हम सुने हैं कि आपकी जो फिल्म अभी आने वाला है, तो फिल्म के बारे में आप का कहना चाहो? अभिनय, आप अचानक गायन के क्षेत्र में आके फिर अभिनय के क्षेत्र में कैसे आ गए हो? आप दर्शक मन ला बताओ। पहले मैं हा शौकिया करत रहे हूँ, जी। गाना मोला बहुत अच्छा लगय, जी। सुकून मिलय। जब पहली बार मैं पिक्चर देखे हूँ, छत्तीसगढ़ी पिक्चर, जी। मोर छइयां भुइयां, जी, जी। तो वहाँ से छत्तीसगढ़ी फिल्म के ओर मोर रुझान बढ़िस। जी। और वो समय से 2000 से, जी। छइयां भुइयां देखे के बाद, जी। मोला लगिस कि मैं भी फिल्म बनाहूँ। जी। और फिल्म बनाए के इच्छा ये एक सेती जागिस, जी। कि अपन जो विचार है, ओला, जी। जनमानस तक पहुँचाए बर बहुत, जी। बड़े माध्यम है। जी, जी, जी। हाँ। तो सबसे पहले आप का सोचो कि कौन सा फिल्म बनाना चाहिए कि लोगन ला पसंद आए, कि लोगन आकर्षित हो जाए ओकर प्रति, का सोचे हो आप? अब ये 2000 के बात हरे, सन 2000 के, वो समय समझ में नहीं आत रहिस हे कि का फिल्म बनाऊं, लेकिन ये तो तय हो गई रहिस कि बनाहूं। जी। और 4-5 साल ऐसे करत करत निकल गए। जी। सन 2006 में फिर मैं शीतला माता के एक कार्यक्रम में शामिल होय हूँ, जी। जगजवारा में। जी। तो वहाँ से माता के प्रति भी रुझान, हालांकि बचपन से। तो सिन्हा जी, आप ये बताओ कि आप ला शीतला माता के बारे में कैसे सोचो कि एकर बारे में हमरा फिल्म बनाना चाहिए? शीतला माता के कार्यक्रम में शामिल होय हूँ मैं, हाँ, नवरात्र कार्यक्रम में। तो मोर मन में एक सवाल रहिस हे कि, जी। शीतला माता एक इतना बड़े विषय है, जेखर बिना कोई गांव नहीं है, जेखर बिना संसार, आदि शक्ति जेला बोलथन, है ना? तो कोई भी देवी देवता के हम गीत गाथन, ओला प्रार्थना करथन, तो आदि शक्ति के रूप में जब याद करथन, तो हमर गांव में प्राकृतिक रूप से, पारंपरिक रूप से शीतला माता के ही नाम आथे। जी। तो मैं मन में सोचे कि इतना बड़े विषय है और अभी तक एखर बारे में कोई फिल्म काबर नहीं है, जी। तो मैं बनाहूँ फिल्म, ऐसे मोला इच्छा हो गए। जी। तो 2006 के बात हरे हा। वहाँ से फिर कहानी लिखना शुरू करे हूँ। फिर कैसे कहानी लिखना है ये नहीं मालूम रहिस हे, तो फिर मैं एक वर्कशॉप अटेंड करे हूँ बालाजी टेलीफिल्म के। जी, जी। वर्कशॉप अटेंड करे के बाद कहानी लिखे के थोड़ा अनुभव ले हूँ। जी। ओकर बाद जय शीतला मैया फिल्म के कहानी ला लिखना शुरू करे हूँ। जी। और कहानी ला जब लिखे हूँ तो शीतला माता के बारे में जब जानकारी इकट्ठा करना चाहे हूँ तो कोनो कुछ बतात नहीं रहिस हे कि बस ग्राम देवी अतके जानथन। जी, जी। ये रहा है। तो फिर रूरल क्षेत्र में जाके सियान मन ला, जो शीतला माता के भक्त रहिस हे, जेला बैगा बोलथन, ओखर मन से मैं पूछे हूँ, धर्म गुरु मन से मुलाकात करे हूँ, आध्यात्मिक गुरु मन से मिले हूँ, संत महापुरुष मन से मुलाकात करे हूँ। जी। कुछ शास्त्र के भी अपन अध्ययन करेन, वेद में भी जानकारी, जी। वेद शास्त्र में भी जानकारी, जी, ढूंढेन शीतला माता के विषय में। तो एक प्रकार से रिसर्च कहानी हरे हा, जी। शोध करेन हम हा। जी। और कहानी तैयार, जी। फिर फिल्म बनाए के प्रक्रिया चालू हो गई। तो लेखक में जब आप जो लेख लिखे हो ला जी शीतला मैया ला, तो ओमे कौन कौन आपके साथ दिस हे कि हाँ ये करना चाहिए, ये लिखना चाहिए? घनश्याम गुरु जी के आशीर्वाद मोला बराबर मिलिस हे। एक तो मोर सांगीतिक गुरु रहिस ओहा, अउ ये फिल्म में गाना भी वही लिखे हे, गीत लिखे हे अउ संवाद ला भी सजाए हे जी, जी। गुरु जी हा। तो मोला पूरा सपोर्ट मिलिस हे गुरु जी के। जी। ओकर बाद आप फिल्म जब शुरू करे हो कि हाँ, लिखा तो गे, अब एला फिल्माना है, तो अब कौन से स्टूडियो वाला पकड़े कि कौन है जो मोर मदद कर सकथे ऐसे? नहीं, डायरेक्टर फाइनल करेन डॉक्टर पुनीत सोनकर, जी, जी। जो काफी नाम भी है फिल्म इंडस्ट्री में, जी। दूरदर्शन में। जी। तो ये तो माता रानी के ही कृपा है कि एक अच्छा, वो पुराना हमर दोस्त भी रहिस हे, जी। तो वो डायरेक्शन करे हे जय शीतला मैया फिल्म के। जी। और नवा रायपुर में फिल्म के शूटिंग होए, नवा रायपुर में ग्राम बंजारी है, जी। वहाँ से शूटिंग होए है। सोनकर जी से कैसे भेंट होइस, एला बताओ। सोनकर जी वो भी कलाकार हरे, जी। अभिनय कलाकार हरे, एक्टर है। जी। तो हमन एक टेली फिल्म में दोनों साथ साथ में काम कर रहे हैं। जी। ये कौन सा सन के बात होही? हमर जो फिल्म है, जो आपकी फिल्म आने वाला है जय शीतला मैया, ओमे आपके का भूमिका है? निर्माता, जी। लेखक, जी। एक्टिंग भी करे हूँ। जी, जी। और दो ठो गीत भी लिखे हूँ मैं, हाँ। जी। दो ठो गीत गाए भी हूँ। जी। और फिल्म के संगीत भी मैं दे हूँ। जी। तो एक ठन हम गीत सुनना चाहबो ओमे के, वो फिल्म के। फिल्म के गीत ला छत्तीसगढ़ के जतेक भी बड़े-बड़े गायक हे, जी, जी। ओमन अपन आवाज दे हे। जी। जैसे दुकालू यादव जी हे, जी, जी। दिलीप षडंगी जी हे, अलका चंद्राकर हे, छाया चंद्राकर हे, जी। अनुराग शर्मा हे। जी। तो दिलीप षडंगी जी जो गीत गाए हे, ओला मैं जी। गुनगुना के बतात हूँ। बिल्कुल। बंदन बंदन वो शीतला महारानी, बंदन बंदन वो शीतला महारानी, बंदन बंदन वो। भाव भजन माता करत हँव तोर वो, भाव भजन माता करत हँव तोर वो, हाथ मढ़ा दे दाई मुड़ी मा मोर वो, हाथ मढ़ा दे दाई मुड़ी मा मोर वो। बंदन बंदन वो शीतला महारानी, बंदन बंदन वो। बहुत ही सुघर गीत है, एला दिलीप षडंगी जी गाए हे ये गीत ला। वो गीत में जो फिल्म है, जो बने हे, ओमे के ठन गीत हवय? टोटल सात गीत है। जी। हाँ, सात तो, ओमे छह गीत है, जस गीत है। जी, जी। माता के भक्ति से संबंधित है। जी। एक गीत जो है लव सॉन्ग है। अच्छा, वो जो फिल्म में हमला अउ का का हमला कुछ नया मिलही देखे बर? देखो, शीतला माता के का महत्व है हमर गांव में, जी। ये एक नवा जानकारी मिलही। जैसे जी। हम जब कहानी लिखत रहेन, लोगन ला पूछन कि का जानथस शीतला माता के बारे में, तो कुछ बता नहीं पात रहिस हे। जी। ग्राम देवी हरे, आदि शक्ति, बस अतके जवाब मिला है। जी, जी। तो हम जेन शोध करे हन, जी। तो ओकर से लोगन ला एक नवा जानकारी मिलही। तो अभी जैसे हम पूछेंगे कि का जानथस, तो वो जाने बर वोला फिल्म देखे बर आय ल पड़ही। जी, जी। तो हम चाहबो कि ये पूरा जानकारी फिल्म वाला देख के लाओ तो ज्यादा अच्छा रही। जी, जी, जी। तो सिन्हा जी, आप ये बताओ कि वो फिल्म में अउ का का है? ओमे ड्रामा है, का एक्शन फिल्म है, का है कि कॉमेडी, कैसे है वो? एक कहानी है, जी। मनुष्य के जीवन में, दिनचर्या में जो होथे, है ना, एक सामाजिक कहानी है, पारिवारिक कहानी है। जी। और एक मैसेज है, शीतला माता के तरफ से मैसेज है। जी। जो स्वच्छता अउ पर्यावरण से संबंधित हे। जी। स्वास्थ्य के प्रति जागरूकता के मैसेज हे। जी। पर्यावरण प्रेमी बने के मैसेज हे। जी, जी। ये मैसेज हे। जी। पर ये मैसेज तक कैसे पहुंचना हे, अगर हम ये मैसेज ला अगर नजरअंदाज करें तो जीवन में का का कठिनाई आथे, जी। वो सब दिखाए गए फिल्म में। जी। अउ ओमे जो कॉमेडी जो दिखाए गए, कौन कौन कॉमेडी रोल करे ओमे? कॉमेडियन में प्रदीप शर्मा जी हे, जी। काफी बड़े मंझे हुए कलाकार हे प्रदीप शर्मा जी। जी। सतीश जैन जी के कई ठो फिल्म में वो काम करे हे, जी। छत्तीसगढ़ के अधिकांश फिल्म में वो काम करे हे। और घनश्याम वर्मा जी हे, जी। वो भी काफी सारा फिल्म में काम करे हुए हे। जी। हाँ, अनुराधा दुबे जी हे, जी। वो भी राष्ट्रीय स्तर के कलाकार हे, जी। है ना। संजय मैथिल जी हे, जी। वो भी एनएसडी पास आउट हे। तो अधिकांश कलाकार सब इंडस्ट्री से ही हे, मंझे हुए कलाकार हे। जी। जी, तो एक अच्छा फिल्म बने, ऐसे हमला लगथे, और निश्चित रूप से लोगन ला खूब पसंद आही। और धार्मिक फिल्म हे, एक सन 2000 से लेके अब तक एक लंबा समय बाद पहली बार शीतला माता के विषय में फिल्म देखे बर मिलही, जी। तो एक नया आनंद, जेकर इंतजार सब ला हे, जी। तो वो सब लाभ उठाही एकर। सिन्हा जी, ओमे के एक ठन अउ गाना सुने हम प्रयास करथन। अनुराग शर्मा जी गाए हे, वो गीत ला गाथंव। दाई शीतला, महामाई शीतला, मोर गाँव के, मोर गाँव के रखवारिन हावय दाई शीतला, मोर गाँव के रखवारिन हावय दाई शीतला। दाई शीतला, महामाई शीतला, मोर गाँव के, मोर गाँव के रखवारिन हावय दाई शीतला, मोर गाँव के रखवारिन हावय दाई शीतला। नइ राखन अब मन मा काकर, गाँव म लाबो सुराज। तइहा के बात ल बइहा लेगे, बात बना लव आज भइया। मन झूले रे भाई तन झूले रे, मीत मितानी के सुघर फूल फूले रे। बहुत ही सुंदर सिन्हा जी। सिन्हा जी, एमे जो अभिनेत्री, कौन कौन अभिनेत्री के झन हे ओमे? सोनाली सहारे हे। जी। जी, नायिका। मुख्य अभिनेत्री? जी। जी। सोनाली सहारे जी नायिका हे। जी। जानू राम साहू जी। विलेन हे। जी। वो भी, ओकर एक ठन फिल्म आए रहिस हे, राम राज की गुहार, तो जी। काफी मंझे हुए कलाकार हे वो भी, जानू राम साहू। अउ फिल्म के बारे में हमला अउ बताहू जो अउ हमला कुछ ऐसे कुछ सीखे ल मिले नया, अउ का हम ओमे जान सकथन, सुन सकथन ओमे, अउ का जो है लोगन ला आकर्षण कर सकते हो फिल्म में? एक धार्मिकता के एक अच्छा प्रभाव पड़ही एकर से, फिल्म ला देखे के बाद। सनातन धर्म के एक प्रचार हे। जी। आज जो धार्मिकता ला लेके भी जो जय शीतला मैया में हमर दर्शक मन ला अउ का नवा देखे सुने ल मिलही ओमे? ये फिल्म में सनातन धर्म के प्रचार हे। जी। अउ ईश्वर के प्राकृतिक जो रूप हे, जी। ओकर दर्शन हे शीतला माता के रूप में। जी। प्रकृति ला ईश्वर के रूप में हमन ये फिल्म के माध्यम से महसूस कर पाबो। जी। जी। पहली जो अतका जो पिक्चर आए रहिस हे, जो कई ऐसे धार्मिक पिक्चर आए रहिस हे, तो आप कौन कौन सा पिक्चर हे जिला आप देखे हो कि हाँ, मतलब ऐसे बनाना चाहिए पिक्चर, या कैसे आप ला लगिस हे? जय संतोषी माँ फिल्म देखे हों मैं, हाँ। जी। ओकर से भी प्रेरणा लेंव कि जी। कैसे टाइप के फिल्म बनाना चाहिए। जी। अउ कई ठन टेक्निकल चीज हे ओकर, अब चार पांच ठो फिल्म देख के, पुराना फिल्म देख के, जी। अनुभव लेंव, ओकर बाद ये फिल्म के निर्माण चालू करेन। जी। अउ एमे सुपर डुपर जो हिट गीत हे, जो दुकालू यादव जी गा हे, अनुराग शर्मा जी हे, दिलीप षड़ंगी जी हे, अउ कौन कौन से गीत हे जो आप ये बताए के प्रयास करो? आरती गीत हे जो छाया चंद्राकर जी गा हे। जी। हाँ, अभी तक शीतला माता के कोई आरती गीत, जस गीत तो बहुत सारे निकल गए, लेकिन आरती गीत नहीं रहिस हे। जी। तो फिल्म के माध्यम से एक नया गीत के आनंद मिलही भक्त मन ला। जी, जी। ये सुने के प्रयास करबो सिन्हा जी, कौन से आरती गीत हे? आरती उतारौं मैं तोर हो, जय जय शीतला मैया। आरती उतारौं मैं तोर हो, जय जय शीतला मैया। ढोलक मृदंग में, घंटी के तरंग में, गूंजे धरती चारों ओर हो, जय जय शीतला मैया। आरती उतारौं मैं तोर हो, जय जय शीतला मैया। बहुत ही सुंदर। ये फिल्म के शूटिंग के दौरान कुछ घटना अइसे घटिस होही कि लगिस होही नहीं कि ना, अइसे होना चाहिए या अइसे हमर संग अइसे घटना, अइसे कौन सा घटना जो कुछ घटना? बहुत अच्छा माहौल में शूटिंग हमर पूर्ण होइस हे, माता रानी की कृपा रहिस हे। जी। हाँ। तो एकर शूटिंग कहाँ कहाँ होय हे? नवा रायपुर। जी। नवा रायपुर में ग्राम बंजारी। जी। वहाँ पूरा शूटिंग होइस हे। जय शीतला मैया के फिल्म में आप लीड रोल करे हो, तो ये आप ला कभी अउ कभी अभिनय करे हो आप? हाँ, अभिनय तो मैं पढ़त रहेंव तब से करत आत हूँ। जी। जी। फिल्म में जरूर ये मोर पहला मौका रहिस हे। जी, जी। अउ पहला मौका होए के कारण से थोड़ा अड़चन भी होत रहिस हे, कैमरा फेस करना। जी। पहली एक्टिंग भले काफी सारा करेन, नुक्कड़ नाटक में या थिएटर वगैरह में, जी। लेकिन सिनेमा में एक्टिंग करना काफी अलग ही अनुभव रहिस हे, बिल्कुल डिफरेंट है। जी। जी। तो ये जो यहाँ के जो लीड रोल है फिल्म में सोनाली जी, ओकर संग कैसे अभिनय रहिस आपके? आप ओकर अनुभव बताओ, कैसे लगिस आपके संग? वो तो मंजे हुए अभिनेत्री है निश्चित रूप से, जी। काफी टैलेंट है ओला, अउ टेक्निकली काफी जानकारी भी है ओला। जी। तो ओकर से हमला भी फायदा होइस हे, वो भी हमला बताए कि सर यहाँ ये ऐसा ऐसा होना चाहिए। जी। तो काफी सहयोग मिलिस ओकर से। जी। अउ हमर जो डायरेक्टर है पुनीत सोनकर जी, वो भी काफी अनुभवी है, तो निश्चित रूप से ओकर भी लाभ हमला मिल पाइस। तो शुरुआती दौर में जरूर अड़चन महसूस होत रहिस हे, लेकिन धीरे धीरे फिर हम भी खुल गेन फिर। जी। तो ये छत्तीसगढ़ के से कहाँ कहाँ सिनेमा में फिल्म लगही, जो 5 सितंबर के रिलीज होने वाले आपके जो जय शीतला मैया, कहाँ कहाँ लगही? सबो जगह लगही। जी। हाँ, सिंगल स्क्रीन है, मल्टीप्लेक्स है, छत्तीसगढ़ के जतेक भी सिनेमा हॉल है, जी। सब जगह लगही। जी। तो दर्शक मन से निवेदन करबो कि 5 सितंबर के हमर फिल्म जो है, हमर जो सिन्हा जी है, डॉक्टर लीलेश्वर सिन्हा जी जो लीड रोल करे, अउ पहला फिल्म हरे एकर, तो बिल्कुल दर्शक मन से निवेदन करथन कि जम्मो झन आओ, 5 सितंबर के जय माँ शीतला सबो झन देखे बर आहू। अउ ये जय शीतला मैया। जय शीतला मैया जो फिल्म है, आप देखे बर आहू अउ सबो झन अपन मया दुलार आशीर्वाद दू। तो सिन्हा जी, आप हमर दर्शक मन ला का कहना चाहू? यही बोलूँ कि पहली बार शीतला माता के विषय में फिल्म बने हे। जी। तो ये विषय में जो जानकारी नहीं है, ओला जाने बर फिल्म ला देखे ल पड़ही। जी। अउ हमर जैसे नवा पीढ़ी है, जी। नवा पीढ़ी मन ला पूछबे कि माता देवाला जानथस, तो मोला तो आश्चर्य लगिस कि माता देवाला ल घलो कई झन नहीं जाने है। जी। तो अइसने अउ कई ठन सवाल है, जेकर जवाब चाही तो फिल्म देखे बर आय ल पड़ही। जी। हाँ। तो आप हमन ला ये बताओ कि आपकी जो कलाकारी जो आप करत हव, तो कलाकारी लगभग के साल हो गिस होही कलाकारी करते हुए? अब कलाकार तो बचपन से रहिथे जी, तो हमू हा नानपन से ही करत आवत हन। जी। हाँ, अचानक बन गेन, अइसे नहीं है। जी, जी। तो सिन्हा जी, आप लोक गायन के साथ साथ आपके एक ठन हम सुने हन कि रामायण ऑर्केस्ट्रा, हम रामायण तो सुने हन, गीत संगीत सुने हन, लेकिन वो रामायण ऑर्केस्ट्रा का है, का चीज हरे, जो आप दर्शक ला बताओ। रामायण ऑर्केस्ट्रा काफी अच्छा प्रोग्राम है। और ये जो एक भजन कार्यक्रम हरे, ये भी है ना, जी। तो ये हमर जो रामायण ऑर्केस्ट्रा है, एकर एक ही उद्देश्य है, जी। जैसे भगवान के हम पूजा करथन, प्रार्थना करथन, जी। हमर कार्यक्रम में जी। भगवान जो होथे साकार रूप में, जी। वो माता पिता होथे। जी। तो जो भी आयोजक रहिथे, जो हमर प्रोग्राम कराथे, जी। वो अपन माता पिता ला लेके मंच में आथे, जी। ओकर वंदना स्तुति होथे, तो बहुत सुंदर वातावरण रहिथे। जी। ओकर एक गीत मैं जरूर गुनगुनाना चाहूँ। जेखर कृपा ले जिनगी मिले, जिनगी म सुख के बगिया खिले, अपन माता पिता के जी रखना हे धियान, अपन दाई ददा के जी करना हे सम्मान। तो जो आज जो हमर नवा पीढ़ी है, जी, जी। माता पिता के खास ध्यान नहीं रख पाए, जी। ओकर जो सम्मान होना चाहिए वो नहीं हो पाए। तो यही विषय ला हम ध्यान में रखते हुए रामायण ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम डिजाइन करेन। अउ तो सिन्हा जी, हम रामायण भजन सुनना चाहबो, दर्शक मन ला आप सुनाओ। रामायण के जो एक चौपाई हे, जी। जो मोला ये कार्यक्रम करे बर प्रेरित करिस हे। जी। कौन सा चौपाई, हम जानना चाहबो? प्रातः काल उठहि रघुनाथा, मातु पिता गुरु नावहि माथा। मंगल भवन अमंगलहारी, ये तो सबसे ज्यादा पॉपुलर चौपाई हे। जी। अउ शायद ही कोई हिंदू होही या सनातनी होही जेला ये नहीं मालूम होही। जी। लेकिन जतना प्रभावशाली अउ फेमस ये चौपाई हे, माता पिता। है ना, ये जो मंगल भवन अमंगलहारी, ये चौपाई जितना प्रसिद्ध हे, जी। उतना ही प्रसिद्ध ये चौपाई ला भी होना चाहिए, जो अभी मैं थोड़ा देर पहले गुनगुनाए हंव। जी। मात पिता गुरु नावहि माथा, जी। प्रातः काल उठहि रघुनाथा। जी। तो ये चौपाई में तो है, लेकिन प्रैक्टिकल में का हम ऐसे करथन? जी। सुबह उठ के माता पिता के प्रणाम करथन, जी। या अपन जीवन में, दिनचर्या में हमेशा माता पिता के सम्मान के ध्यान रखथन? जी। अब अगर नहीं रख पातन, तो फिर हम कौन से रामायण मंडली करत हन? अब आजकल रामायण मंडली के दृश्य बताए के जरूरत नहीं है। जी। छट्ठी बरही में रामायण मंडली होवत हे, जी। अउ बाजू में अलग पार्टी चलत हे। जी। तो हमर कार्यक्रम के दौरान यही मैसेज हम देथन सबो हमर भाई मन ला कि राम भगवान के जोन चरित्र रहिस हे, जी। माता पिता के प्रति, परिवार के प्रति, जी। वोला हम आत्मसात करन। जी। तो ये हमर रामायण ऑर्केस्ट्रा के। तो संगवारी हो, आप सबो झन देखे हव कि हम फिल्म निर्माता और अभिनेता नीलेश्वर सिन्हा जी संग गोठ बात करे हन और ओकर शुरुआत लोक गायक से फिल्म निर्माता और अभिनेता के शुरुआत कैसे होइस, ये सफर कैसे तय करिस, एला हम गोठ बात करे हन। तो सिन्हा जी, आप हमर दर्शक ला का संदेश देना चाहू हमर चैनल के तरफ से? हरीश भाई, सबसे पहली तो मैं तोर धन्यवाद करहूँ। जी। हाँ, हरीश भाई और केशव भाई ला, जी। जोन हमर धरोहर करके चैनल बनाए हो। जी। और जनता से भी आग्रह करहूँ कि ये चैनल ला ज्यादा से ज्यादा लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि ये चैनल जोन उदिम उठाए हे कलाकार मन ला रूबरू करे के, जी। पुराना से पुराना जो कलाकार हे, हमर धरोहर हे, ओला चैनल के माध्यम से जनता तक पहुँचाए के जोन, जी। प्रयास करे जात हे, जी। ये बहुत ही सराहनीय हे। जी। एकर बर मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना व्यक्त करत हूँ। जी। और जनता मन से ये निवेदन करत हूँ अभी ले कि जो हमर फिल्म जो अवैया हे, धार्मिक फिल्म जय शीतला मैया, छत्तीसगढ़ी धार्मिक फिल्म, जी। जो 5 सितंबर के डेट फाइनल होए हे, जी। और छत्तीसगढ़ के तमाम सिनेमा घर में ये रिलीज होही एक साथ। जी। तो ये फिल्म ला देखे बर जरूर आहू, सबला झारा झारा नेवता हे। जय शीतला मैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय शीतला मैया। जय शीतला मैया।